पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड सॉन्ग के आप लोग इंतजार करत नहीं जा तो बॉलीवुड सॉन्ग के पोस्टर आ चुकल बा। बारिश बन जाना बॉलीवुड के इतना सुपर हिट गाना ओकर रीमेक भोजपुरी में भइल बा और गाना जो कि 29 जुलाई के 11 बजे VYRL ओरिजिनल चैनल पर रिलीज हुई। जोन चैनल पर आप लोग बारिश बन जाना वीडियो देखले बानी जा। इतना सुपर हिट गाना इस साल के हर जगह बाज रहा बा। तो बारिश बन जाना जो कि अब भोजपुरी में आ रहा बा और पावर स्टार पवन सिंह के साथ जो कि हिना खान और श्रेया शेख दिखाई दी लो और पवन सिंह और पायल देव के मधुर आवाज सुने के मिली। तो आप लोग इंतजार करिए, आप लोग के बीच में पोस्टर आ चुकल बा, आप लोग भी देख रहे बन जाए स्क्रीन पर। तो पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड सॉन्ग के जितना भी लोग इंतजार करत रहे आप लोग खातिर सबसे बड़का खबर ई बा कि 29 तारीख के बॉलीवुड सॉन्ग रिलीज हो रहा बा। पावर स्टार पवन सिंह के 11 बजे VYRL ओरिजिनल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। तो भैया आप लोग के रिपोर्ट कैसा लागल और के पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड सॉन्ग के इंतजार कर रहा बा, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा और साथ ही साथ वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करी जा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा। मिलता नहीं अगला वीडियो में नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।